तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम ग्राउंड रिपोर्ट। और जम्मू कश्मीर बिच पिछले किश दिनें तुस दिक्खा दे हे कि जेह्ड़ा नायब तसीलदार दी पोस्टें आस्तै उर्दू लैंग्वेज कंपलसरी दा मुद्दा बड़ा गरमाया। एह्दे पर जेह्ड़ा ओह् खास करियै गल्ल करचै ते छात्र संगठन जेह्ड़ा एबीवीपी ऐ, उ'नें बड़ी चढ़ियै सरकार दे खलाफ जेह्ड़ा प्रदर्शन कीते। ओह् असें दिक्खेआ कि कल बीजेपी दे जेह्ड़े 28 एमएलए हे, उ'नें बी जेह्ड़ा ओह् सिविल सैक्रेटेरिएट दे बाह्र प्रदर्शन कीता। ओह्दे बाद शामीं जेह्ड़ा एह्दे पर अपडेट आया और एह्दे पर जेह्ड़ी ऐ ओह् रोक जेह्ड़ी ऐ लाई दित्ती गेई ऐ। और हून कोई बी जेह्ड़ा छात्र ऐ, कोई बी एस्पिरेंट ऐ, ओह् फार्म भरी सकदा। इक लैंग्वेज जेह्ड़ा ओह् कंपलसरी एह्दे बिच कीती गेइयां। ज़्यादा जानकारी आस्तै साढ़े कन्नै एबीवीपी दे किश छात्र नेता न गल्लबात करने आस्तै, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। सर, तुस मिगी सनागे कि कल दा जेह्ड़ा इक कैट ने जेह्ड़ी एह्दे पर रोक लाई ऐ, ओह्दे बाद तुस की इसी दावा करा दे कि एबीवीपी दी जीत ऐ? जी। सारें गी नमस्कार, वंदे मातरम। मैं आकाशदीप सिंह, ABVP State Convener for Legal and RTI। जि'यां कि तुसें सारें गी पता कि जेह्ड़ी उमर सरकार ने नायब तसीलदार दी भर्थी लेई, नायब तसीलदार दी एडवर्टाइजमेंट कड्ढी, उ'नें एह् पर्टिकुलर मैंशन कीता कि उर्दू इसी मैंडेटरी होनी, उर्दू इंपॉर्टेंस होनी, कंपलसरी होनी कि जिन्ने बी फार्म भरना जां पेपर देना, ओह्दे लेई उर्दू कंपलसरी रक्खी। साढ़े विद्यार्थी परिषद दे संगठन ने एह्दा प्रदर्शन कीते, विरोध कीता। जिस दिन आर्डर आया, उस दिन कोला लेइयै कल तक साढ़े कंटिन्यू प्रदर्शन चलदे रेह्। असें हाई कोर्ट गी इक पटिशन बी फाइल कीती। ते जेह्ड़ी कैट दी कल आर्डर आया ऐ, ओह् साढ़ी जीत होई। कैट ने आर्डर गी अपने मैंशन कीता कि उर्दू दे कन्नै कन्नै जेह्ड़ी बाकी साढ़ियां रीजनल लैंग्वेजेस न, क्योंकि भाशा दे आधार उप्पर तुस किसे बी पद दी नियुक्ति नेईं करी सकदे। सारें गी मौका मिलना चाहिदा, कामन स्टूडेंट्स गी मौका मिलना चाहिदा। उर्दू कंपलसरी नेईं होनी चाहिदी। उ'नें उर्दू कन्नै कन्नै हिंदी, डोगरी, इंग्लिश, कश्मीरी बी इंट्रोड्यूस कीती, की के एह् जेह्ड़े विद्यार्थी न जि'नें एह् सब्जैक्ट पढ़े दे, उ'नें ओह् बी पेपर देई सकदे हैन। ते विद्यार्थी परिषद दी सच्चाई दी जीत होई ऐ। जेह्ड़ी एनसी सरकार हमेशा जो पक्षपात दी राजनीति करदी ऐ, जम्मू कन्नै सौतेला व्यवहार, कश्मीर कन्नै अपना व्यवहार, उस चीज़ दे विपरीत जाइयै अज्ज विद्यार्थी परिषद दी जीत होई ऐ, छात्र हित दी जीत होई ऐ, छात्रें दी जीत होई ऐ ते जम्मू दी जीत होई ऐ। तुसें केह् लगदा कि एह्दा एह् फैसला जेह्ड़ा, एह्दे पर तुसें उमर अब्दुल्ला सरकार गी घेरेआ, और केईं सारे असें दिक्खेआ कि जेह्ड़े एमएलए न ओह् बी उमर अब्दुल्ला चीफ मिनिस्टर कन्नै मिले, एलजी मनोज सिन्हा हुंदे कन्नै बी मिले, ते इक पॉलिटिकल प्रैशर बी बनाया गेआ। तुसें केह् लगदा कि ओह्दे दबाव बिच आइयै बी एह् चीजां जेह्ड़ियां ओह् हटियां? दिक्खो, सच्चाई कदें बी छुपदी निं ऐ, सच्चाई दी हमेशा जीत होंदी ऐ, क्योंकि उमर अब्दुल्ला दी सरकार ने जेह्कड़ा सौतेला व्यवहार कीता, उसी जेह्कड़े साढ़े न्यायालय न, कैट दी जेह्कड़ी रिपोर्ट आई ऐ, सैंट्रल एडमिनिस्ट्रेटिव ट्रिब्यूनल ऐ जेह्कड़ा साढ़ा, असें उत्थै पटिशनर फाइल कीती हाई कोर्ट, ते जेह्कड़ी उं'दा आर्डर ऐ, ओह्दे आर्डर दे बाद एह् फैसला लैता गेआ। आर्डर दी हून इंप्लीमेंट होना, जेह्ड़ी उमर सरकार ऐ उसी मन्नन पौना, क्योंकि जेह्ड़ा सौतेला व्यवहार ऐ हून, क्योंकि अज्ज साढ़ा सोशल मीडिया दा जमाना ऐ, अज्ज लोक जागरूक न। पैह्ले जमाने गी एनसी दी सरकारां, फारूक अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला ते इं'दे पिता श्री शेख अब्दुल्ला, इ'नें बड़ियां जम्मू कन्नै सौतेला व्यवहार कीता। अज्ज लोक जागरूक न, अज्ज विद्यार्थी परिषद इक विश्व दा सब तों बड्डा संगठन उभरियै आए दा। अज्ज विद्यार्थी परिषद इक बहुत शक्तिशाली संगठन ऐ। ते विद्यार्थी परिषद दा दबाव आ ते चीजां सामने आइयां ते अज्ज कोर्ट ने साढ़े आने आह्ले दिनें बिच बी, की कि सरकार हून तुस आखदे कि पक्षपात करदी ऐ ते सरकार 5 साल आस्तै ऐ, तुसें लगदा कि होर बी छात्रें कन्नै अगर कोई बी इस तरीके कन्नै छात्रें दे मुद्दे होङन ते एबीवीपी उसी फ्रंट पर लीड करै? बिल्कुल, 1949 दा लेइयै अज्ज तक विद्यार्थी परिषद ने हर इक ओह् गल्ल चुक्की ऐ छात्र हित च। ते आने वाले दिनें च जिन्ने बी मुद्दे होङन विद्यार्थी दे हित च, जिद्धर विद्यार्थियें दा हनन होग, विद्यार्थी दे अधिकारें दा हनन होग, उद्धर विद्यार्थी परिषद तुसेंगी भरपूर प्रदर्शन करदे मिलग। होर बी असें दिक्खेआ कि एबीवीपी केईं मुद्दे पर जेह्ड़ी सड़कें पर उतरदी ऐ ते केईं सारे होर बी छात्र संगठन न, एनएसयूआई बी ऐ, नेशनल कॉन्फ्रेंस दा बी अपना इक छात्र संगठन हून उ'नें बनाए दा। तुसें केह् लगदा कि ओह् लोक की निं आए एह्दे पर बाह्र? खासकर नेशनल कॉन्फ्रेंस दा जेह्ड़ा छात्र संगठन ऐ, उ'नें आखेआ अस हर छात्रें दे मुद्दे पर गल्ल करगे। दिक्खो, जिन्ने बी एह् संगठन, एह् बरसाती मेंढक होंदे, उ'आं कम्म करदे न। जेल्लै इलैक्शन आए, ओल्लै तुसें एनएसयूआई ते एनसीएसयू लब्भी जानी अपने लीडरें दे पिच्छे पिच्छे नचदी। पर इकमात्र ऐसा संगठन ऐ विद्यार्थी परिषद, जेह्कड़ा तुसें पूरे साल सेवा दे कार्य बी करग, स्टूडेंट फॉर डेवलपमेंट दे कार्यक्रम बी करग ते प्रदर्शन बी करग। ते अगर जि'यां तुस जम्मू दी गल्ल करा दे कि अगर कश्मीर च बी ऐसा होंदा ऐ, उत्थै छात्रें कन्नै भेदभाव होंदा, ते क्या तुस उत्थै जागे जां सिर्फ जम्मू दी गल्ल करदे? दिक्खो, जि'यां में तुसें सनाया कि विद्यार्थी परिषद पूरे विश्व दा सब तों बड्डा छात्र संगठन ऐ। साढ़े कश्मीर डिवीजन गी बी विद्यार्थी परिषद इक सक्रिय संगठन ऐ ते कश्मीर गी बी सब तों बड्डा संगठन ऐ विद्यार्थी परिषद। विद्यार्थी परिषद ने कश्मीर बी बड़े प्रदर्शन कीते। पिछले दिन तुसें दिक्खेआ होना, जिसलै महबूबा मुफ्ती होरें बयान दित्ता कि तिरंगा उठाने वाला कोई नहीं मिलेगा, ते विद्यार्थी परिषद दे कार्यकर्ता 100 मीटर लंबा तिरंगा गुपकार रोड दे बाहर कड्ढेआ ते तुसें सारे मीडिया ने उसी कवर कीता, नेशनल मीडिया ने कवर कीता ते इक इंटरनेशनल खबर बनी कि विद्यार्थी परिषद ने कश्मीर दे बिच गुपकार रोड उप्पर महबूबा मुफ्ती दे घरै सामने दा तिरंगा रैली कड्ढी, जो कि अपने आप ही इक बहुत बड्डी गल्ल ऐ। ते असें दिक्खेआ पीडीपी दे नेता केईं जेह्ड़ा एह्दे पर रिएक्शन बी देआ दे कि उर्दू लैंग्वेज, ओह् आखा दे, उ'नें काफी ओह् जताया कि उर्दू कंपलसरी होनी गै चाहिदी ही। दिक्खो, में तुसेंगी इ'यां सनाया कि ओह् इक पर्टिकुलर कम्युनिटी गी, पर्टिकुलर रीजन गी खुश करने दे चक्कर च ऐसियां स्टेटमेंटां दिंदे, क्योंकि जेह्ड़ी नियुक्ति किसे बी पद दी होंदी, ओह् पूरी सोसाइटी लेई, पूरी समाज लेई ते पूरे राज्य लेई होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो जी, आकाशदीप होर साढ़े कन्नै गल्लबात करा दे हे और एबीवीपी दे सक्रिय नेता न। काफी जगह असें दिक्खेआ इ'नें प्रदर्शन करदे, हमेशा जेह्ड़ा ओह् फ्रंट जां लीड करदे न और इं'दा इ'यै आखना ऐ कि किसे बी जेह्ड़ा पद दी नियुक्ति ऐ, ओह् किसे बी लैंग्वेज दे आधार पर नेईं होनी चाहिदी और अपनी जित्त इ'नें उर्दू गी जेह्ड़ा कंपलसरी हटाई दित्ता गेआ ऐ, ओह्दे उप्पर इ'नें एबीवीपी दी जीत इसी दस्सेआ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै राहुल कपूर, रियासी।